सबर को एडो आसान थोड़ी है जो चंगा भला ये सबर जी घड़ी पकड़ींदा बचा। सबर वडी गाला, सबर जे इंसान में अची हो तो उन सबर जो रंग जरूर दिसंदो। सबर एक अड़ी सवारी है जेका पंहिंजे सवार के मिट्टी में न करन दिया। सबर रब के तुझी सब खबर है। सबर रब के तुझी सब खबर है। सबर को आसान कोने को। सबर चंगी भली कुवत ताकत कसींदो आ। वरी लखा खुदा जो कसम टीण ते चौथूण ते वापस ॾिधो आ। बाक़ाइदे मजबूत करे छॾींदो आ। अगला भी मोथाज कराए छॾींदई। सबर सबर जी सीढ़ी जे पत्ती थी न तो सके तो वो सामो अखियुनि सां पंहिंजा मौजूदा न ॾिसे। सबर जेके रब लर्शलदीन चए तो मां सबर वारे सां गॾु आहियां त सम्झ न जॾहिं अल्लाह जहिड़ी हस्ती तो सां गॾु आहे त तूं छाजे लाइ मायूस। सबर कहिड़ी अज़ियतनि खां गुज़रियो आहे, कहिड़ी परेशानियुनि खां गुज़रियो आहे, सब रब खे ख़बर अथई। सबर के कीअं कयो, के छा चयो। सबर के इंसाननि सां शिकायत न कजांइ। जे इंसाननि सां शिकायत की त इहो सबर न आहे। इहो सबर न आहे बचा। सबर भी उहो जो बाक़ाइदे तोखे अंदरो जो अंदरो ख़ामोश करे छॾे। सबर सबर रब जी इज़त जो कसम इहो सबर तोखे वॾा मौज ऐं मस्तियूं कराईंदो। सबर भी तोखे इशारो ॾींदो आहे तू घबराए न। अल्लाह रब्बुल अर्शिल अज़ीम जी कुवत तो सां गॾु आहे। तू छा ते लाइ मायूस थो थिए। मां सबर तुझे अंदर में अची वियो आहियां। तू मूंखे ॾिस। तोखे वॾी तकलीफ़ एॾी तकलीफ़ थींदी जो जिगर खे ॼण चीरे फाड़े रखंदे। पर मां सबर उहा शख़्सियत आहियां जो मां तोखे ज़मीन में न किरण ॾींदोमांइ। सबर जे इंसान में अंदर अची वेंदो न त सबर इंसान सां ई ॻाल्हाइण लॻंदो आहे। इंसान खे बि इशारा ॾींदो आहे त ओ मां तोसां गॾु आहियां। वरी तो इंसान सां गॾु मां सबर, मूं सबर सां गॾु रब्बुल अर्शिल अज़ीम आहे त तूं छाजे लाइ मायूस थो थिए। ख़ुदा जी इज़त जो कसम अचे पियो तो आहे सभु रंग तूं अखियुनि सां ॾिसंदे। जेके तोखे तकलीफ़ूं अज़ियतियूं परेशानियूं साम्हूं वारनि जे लहजनि साम्हूं वारनि जे रवैयनि तोखे ॾुखाए रखियो न इहे तुंहिंजा वरी कदमनि में वेठा हूंदा। सबर सबर रब सबर वारे सां गॾु अथई। पाणी गिलास भरे सबर खुदा जो कसम मुझे लफ्ज़ याद रखिजे। सबर शल के इंसान में अची वञे। सबर जी माना के इंसान जे आॾो शिकायतूं न कराए। के इंसान जे आॾो रोई दाऊं न ॼाराए। रब खां अलावा ॿियो कंहिंसां बि उहो इंसान न ॻाल्हाए। असली सबर त इहो आहे सभु शइ पंहिंजी करे अगलनि खे मौत लफ़्ज़ जी मौत ॾे पोइ चवे मां सबर आहियां। इहो सबर न आहे। तू अदले का बदला करे छॾियो। सबर उहो जो तोखे बाक़ाइदे ख़ामोश कराए छॾे। ऐं उन सबर जी पहिरीं निशानी कहिड़ी आहे। अचानक अहिड़ा अहिड़ा ॻाल्हियूं ॿुधंदे अहिड़ी अहिड़ियूं ॻाल्हियूं ॿुधंदे जो तूं पाण उन ॻाल्हियुनि खे ॿुधी बि चेहरे ते मुस्कुराहट आणींदे पर तोखे चवण जी का ज़रूरत न थींदी। इहो ई सबर आहे।